लिकड़। ए बोड़िया, के करण लाग रही सै? किमे तो सारी जिंदगी ठेका ले रख्या मन्नै, खा गया तू सारे बाळकां की कमाई नै पड़ कै नै। अरे के कमाई खा हूँ मैं तो भाई, दो रोटी खा सूं, दो सवेरे दो सांझ नै। हमने है ना, किमे तो शर्म कर ल्यो, हम कड़े जावांगे? एक तो जबान नै लगाम दे, बेशरम होगी तू, कहोगा तेरा सुसरा, ठीक है? काकी नै शर्म सिखावेगी या, खो दूंगी 86 जूं तै। कोई बात कोनी, मैं तो चल्या जाऊंगा। फिर इस बोड़िया के भी क्यों धक्के मारे, इसने तो राख ले। क्यों राख ले? क्यां तै राख ले? या बेचारी काम करे सै और दो रोटड़ी खा ले और के काम ये मांगे? तेरे घरां कर लेगी, तू करवा लिए धोरै काम, मेरे लेखा चाहे नौकरी लवा लिए, मन्नै कोई मतलब कोन्या। आड़ै सै ना, इस घर में दीख ना जाइयो अलावा धोरै भी। इस दुख की घड़ी में थम काम ना आओगे तो कौन काम आवेगा? म्हारा जो भी कसूर रहा है मेरा, बाबू का, हाथ जोड़ के माफी मांगां हां, आगे तै थमने कोई भी शिकायत का मौका कोनी मिलेगा। पर यो अन्याय ना करो म्हारी गैल, न्यू धक्के ना मारो। मैं विधवा लुगाई, बाबू बूढ़ा, कित जावांगे हम? के बात है? सारी दुनिया का ठेका मैं ले रही हूँ के? अनाथ आश्रम है यो, हैं? अक मैं गेर गेर कै खवाई जांगी। अपना काम करो, समझगी? मेरे भामें कुएं में पड़ो और झेरे में लिकड़ो। न्यू कोनी बोल्या करे सै। क्यूकर बोल्या करे? तू बताओगा? तू सिखाओगा के मन्नै क्यूकर बोल्या करे? चलता हो ले। हाय, बुढ़ापे में कड़े जांगा मर, ना जेठपणा आड़े झाड़ दूंगी गाल में। बाबू, कोई फायदा ना है किमे कहने का। हाँ, तो क्यों कहवै है? समझा ना तेरे बाबू नै। आई बाबू आली, किमे बाबू ना बुब्बू। कोई बात नहीं, हाथ जोड़ां तेरे आगे, मान जा। आए ले ये उलटे। बाबू, जो करम में लिख रखा है वो होएगा। करम में कोई, चलो बाबू बस। चल बेटी। जा रहे हैं काकी हम। ठीक सै, जावां सां। हाँ। राजी राजी ना मान जाओ है। इसा हम के करां थे बता इसका, हाँ, इसे खारे लागण लाग गए। यो एक नंबर का काम कर दिया थमने, ये ताड़ दिए घर तै। के करूं तै? मेरे बाळक कमावैं अर ये मूधे पड़ पड़ खावैं, क्यों? तो या बात तो थमने समझाया करती ना, घर तै काढ दो इनने। चून की बोरी हैं ये, और किमे कोना, खाण खाण के हैं। ये तो न्यू सोचैं थे, अक हळदी लागै ना फटकड़ी अर बहू गदड़ दे आ पड़ी, किम्मे ना करणा, अपणा बैठे बैठे अपणा खूब टिक्कड़ पाड़ियो, हैं? इब बेरा पट्टैगा ना, अक चीनी के भाव है, दाल के भाव है, चून के भाव है। हाँ, खर्चा क्यों लागेगा उनका? जब पेंशन आवै ना दोनुआं की, अपणा धड़ में धरी राखैं हैं। जब घर में माचिस की डब्बी भी खत्म हो जाए ना, उसके भी 1 रुपया काढण जोगा कोनी हो बुढंगड़। तो इब काढ लेगा, इब आग बाळ लेगा अर बळवा लेगा इब धोरै, इब बेरा पट जाएगा। कोई ना, आज यो काम तो हमने शुभ कर दिया, पर न्यू है, बहुत दिन पहले कर देना चाहिए था। कोई बात बुराई तो मिलेगी, बेरा है, इतना दिन चरा भी दिए ये पटक के ना, अर बुराई भी मिल जाएगी, धक्के मार के काढ दिए। देर आओ दुरुस्त आओ, पर सुथरी तरियां आओ। इन्ना वा नाडणी क्या ही करम की कोन्या। हाँ। तड़के ही पहली वा विधवा माथे ऊँ लाग जा, कोई काम पूरा ना पाटा फिर। ए बेबे, पाट गया खोपड़ा कती, तड़के तड़के इसा दिमाग खराब करया मेरा तो। क्या हो गया री माँ? अरे दिमाग की नस हलगी भाई। क्या बात है? और के जा था ताऊ? पाणी पी लो, एक बार बैठ जाओ। माँ भी बैठी है, माँ तै भी पूछ लिया करो। अक ताऊ ही दिखै है हर टाइम। बूझण तो ला रहा माँ तै, क्या हो गया? उन्ने की वजह तै तो सर में दर्द हो रहा है, वही है बिघन की जड़। और उनकी गलती किसे नै ना दिखती। किमे कही के? कर दिए चलते, कहण जोगे छोड़े कोन्या। हाँ। अच्छा? मारे और के करां? अड़े क्यों तीसरे दिन की महाभारत हो रही थी। कुण झोपड़ में पा गेर है, तड़के लागूं टै टै करण, सांझ हो जाए मेरी। ठीक करे माँ कती। घणे दुखी कर राखे। पाणी पी लो एक बार। दुखी कर राखे, जब तो घर तै काढे हैं, नी बे माँ हमनै काढते इस घर तै। हाँ, काढ दे रे। जरूर रे, तो काढ दे रे। अरे काढ दूं है, बहुत पहले काढ दूं है। मैं हलीमी खिंचगी। वो कह्या करे ना, काम के ना काज के, 2.5 मण नाज के। नाज का खर्चा था, ये बेरा पट जाएगा। बेरा पट्या पड़्या है माँ, कित ठिकाणा सै, आप धक्के खा के आप रह लेगा, फिर बेरा पट जाएगा के था अर के ना था। अरे वाह, दंगाला थी घणी। माँ तो बेरा के कहवै थी, अक चाची शर्म कर ले किमे, इब वा बतावैगी अक शर्म के चीज होवै है। अच्छा। खुद का दोनुआं का शर्म कोन्या, शर्म बेच खाई उननै। वे शर्म बतावैं के चीज होया करै। खा कै छोरे नै अर इब बादशाह बणा है, हैं? बोले 100 चूहे खा के बिल्ली हज को चली, वो हाल कर रही है। ए माँ। अरे ठीक सै, इब नाम ना लिया करो भाई। माँ, बेरा के है, न्यू कह यार करता अगला करै, अर पाप पुण्य तै के डरै। कर दिया जब मन्नै। पाणी पी लिया हो तो धरे। पी लिया, धर दे। जमा निहाल हो गया माँ, मौज कर दी तन्नै तो कती। इसी खबर सुणा दी, जमा जी राजी हो गया मेरा तो। अच्छा। गार्डन गार्डन हो रहा है। Garden, garden. और? थारा दिल गार्डन गार्डन रहे बस। हाँ, बस तू। मैं अर मेरा आप अर दूसरे फोड़ै माथा। हाँ, बस। हाँ। ये आशीर्वाद मेरे सर पर न्यू राखिए। अरे न्यू सै, चिंता ना कर तू। तू न्यू बता। हाँ। वो पैसे आळा कै गया था? गया तो था माँ, पर किमे आए के नहीं है, या बता दी। तोड़ दियो जब गेर कै एक दिन। मरदे लाग्गे मन्नै रुपये, के तोड़। आ जा बेटी, उसने तो मार दिए धक्के, शर्म कोनी आई कती ए। भाई उरे रहणा पड़ेगा, इब देख ले ये झोपड़ी। बाबू। हाँ। इसमें तो किमे भी सामान कोनी, आपां कुकर रहवांगे आड़े? बेटी, और कोई ठिकाणा भी कोनी, कड़े जावांगे बता, उरे रहणा पड़ेगा, थोड़ा बहुत जचा लेंगे। और फिर एक बात कहणा चाहूँ बेटी तेरे ते, जै मानै तो। थोड़ा बहुत ना बाबू, रसोई का तो सारा ही जचाणा पड़ेगा। अर एक क्यों, दो बात कहो, आपकी बातां की मैं सुणूं कोनी? बेटी, मैं तो न्यू कहणा चाहूँ सूं के तो तू अपणे पीर चली जा अर के दूसरा ब्याह करवा ले। मैं तो दुखी सूं, मेरे सेती तू भी क्यों दुखी होवै? तेरी तो पहाड़ बरगी जिंदगी पड़ी सै, बता। अर मैं तड़के मर गया तो तन्नै कौन संभालेगा उरे? तू एकली रह जाएगी। बाबू, जब मैं आपके ऊपर बोझ हूँ तो बात अलग है, फिर तो मैं किमे सोचूं भी। रही बात मेरे पीहर जाण की, तो मैं ना जाऊँ किते भी थमने छोड़ के। थम मेरा सहारा हो और मैं थारा। क्यूकर चली जाऊँ? दुखां का पहाड़ जितना थारे पर टूट्या है, उतना ही मेरे पर टूट्या है। और जो दर्द मन्ने है, उतना ही थाने है। फिर ये बात क्यों करण लाग रहे हो? बेटी, मैं तो बूढ़ा आदमी सूं, कै दिन का सूं। अरे, तू तेरे कान देखै ना, तेरी तो सारी जिंदगी पड़ी सै, तेरे खेलण खाल के दिन थे, अर तेरे में इतनी बड़ी विपता आगी। तेरे कान देखूं ना बेटी, मेरा तो भीतरला भरया हो है, के करूं फिर? इंसान के बस की बात कोनी बाबू, भगवान ने जो लिख राख्या है, वो हर हाल में होके ही रहवे है। बेटी, भगवान ने सारे दुख अपणे भाग में क्यों लिख दिए? पहले तो तेरी सासू चली गई, फिर जवान बेटा चल्या गया। ये सारे दुख किस तरह सहन होंगे? कोई बात ना बाबू, यो टाइम भी कट जाएगा, ये दुख भी चले जावेंगे। रही बात घर का खर्चा की, तो 3000 आपने मिले हैं, 3000 मन्ने मिले हैं, चला लेंगे काम। देख ले। फिर मैं सिलाई सुलुई कई काम है, मैं सीख लूंगी इतने। देख ले बेटी, तेरी मर्जी सै। फिर मैं तो न्यू सोचूं था, अक तू सुखी रह, मेरी तो कोई बात कोनी। ठीक सै बाबू, सुख तो लिख्या ही कोनी। मैं लिस्ट बना के दे दूँ, वो सामान ले आइयो आप। ठीक सै बेटी, लिख दे के के चाहिएगा और के के। अमित भाई, अगर माँ तो पूछे तो यार, ब्याह के दो दिन रह रहे हैं, कोई तैयारी तो सही कोन्या। भाई, तैयारी की मैं के बताऊं, क्यों ना कर राखी? ये माँ तै बूझनी पड़ेगी या बात तो। तो बड्डा तै है यार, तै पूछेगा, पर मैं थोड़ी पूछता अच्छा लगूंगा। और तै 7 दिन का बाहर बैठाया था, मैं 5 दिन का बैठाया, दिन रहे दो। कोई ना कोई कारण होगा, कोई बात होगी, जब भी बान कोनी बिठाया ना। हमने के शौक सै न्यू ब्याह के ल्याण का? अब के तै भी मैं सै, हैं? अरे के मैं सूं? कहण तो लाग रहा, माँ तै बूझांगे। ये मैं के बताऊं भाई जी, तन्ने बेरा सै, मन्ने बेरा है। यार तन्ने तो बेरा पाटना चाहिए, गाम राम ते तो पूछता कोनी के? मैं तो यार दोस्त कोन पूछदे? वाह भाई वाह, मैं पंचायती माणस हूँ, हैं? गाम राम मेरे तो बूझ आया कि संजय के छह फोन आ रही है, फिर बरात में ले चालै, कोनी चालै। संजय तो बेहुदा है, बेसुरा है वो तो। नौंदा खातर करदा ना, तन्ने बेरा कोनी। नौंदा वाली तो बात है। तो माँ तै पूछ ले भाई, पर उससे भी कह देंगे बेचारा, बाट तो देखे सै। बाट देखे सै ना, बरात जाएगी तो कह दिए तुरंत पा आ जाएगा। तो जमा ठाली समझा उन्हें, उन्हें काम सै घणे। चल, माँ तै पूछ ले एक बार। अरे जानिया ना, चाहे कितने काम हो, फिर भी जाएगा। अरे पर माँ तै बात कर ले, फिर से किसे ने दे दे, तेरा जिक्र उसने तो आधा काम ने दे दी थे। या मामू तो लग गया। मारी। हाँ। करिए बात एक बार। हाँ, छोड़ दे। तै मुंह धोण का लागी रहे है। किसी टाइम देख ले। काम बोल, काम। काम तो यो बात कर रहा है, मैं तो ना करूँ था कि मैं भी। हाँ। इससे तो बूझ माँ, यो कहंदा आवा है, गल्ला पड़ रहा है सबका। ना माँ, बता दे ना, यो पूछा था माँ, संजय का फोन आया, बरात की पूछा था, बरात किस टाइम जाओगी? बरात? हाँ। उनका बरात जागी के? नंगड़ा के किम्मे ना है, उनका ढूंढ देख्या था? देख्या था माँ। बस तो के मैं देवाल कोन्या, अक आड़े मैं रपिये लाऊंगी। देवाल वाली बात थोड़ी हो माँ। अरे आप ही तो नहीं। अपने काम करांगे। भाई ने बांध बिठा दे माँ। अरे तू हट ना, तुमने बहुत घणा ज्ञान हो गया किमे। मेरे ते क्यों कहा है, यो कहा है? चाहे बांध बैठ ले, चाहे ना बैठ ले, बहू आ जाएगी ना, दुनिया मोल करी भी ल्यावै है, वा मोल करी बरगी है, ना तो वा किमे देवाल, ठीक। दो दो तो नहीं आवेंगी, दोनों भाई जाकर बैठा ले, गेर ले यो गाड़ी में। मैं तो कहूँ था। दीवाल हो चाहे ना हो, ब्याह तो ब्याह हो। घणा है ना, अपनी ना चलावे, समझ गया? ब्याह तो ब्याह ना, इसकी भी टाल कर दूंगी, 1 मिनट लाऊंगी। माँ, इसकी बरिया भी करया था ब्याह, ढंग तो होया था, सारे काम होए थे, मेरी बरिया एक फेर रुपये खराब करने जरूरी हैं? दो बड्डी टाटा भर का आई थी सामान की, दो टूम आई थी मेरी। फिर के हो गया तो माँ? फेर? एक का आ गया भतेरा, के दिक्कत आवै है? बस तो ब्याह एक का हो गया भतेरा, तेरा ऊँ आ जाएगी रूंगा मैं। ये सा ना घणा वो बात चौपड़न की जरूरत ना पड़े। वो एक ड्रेस मा रखी है, उन्हें पहर जाइए, गैल चला जाइए रे इसके। चला जा। और बैठा लियो ना। इसी ला ले, जणू तो दूसरा लेण गए हैं बस, ठीक है। और घणा पड़न दे ले। तो जी हथौड़ा देख ले। दो दिन मैं समझाया था यो, मैं कहा, "भाई, नुए चालांगे, नुए लेके आवांगे।" ना, बरात जाएगी, डीजे ले आऊंगा। ना, ना बरात जाएगी, इतने रुपया का और के मैं ना काम करूंगी मैं। कोई समझ आओ इसका, क्या बात है? तू भी घणा गल गल ना हांड्या कर इसका। यूं फूकण वाली पेड्या ने। एक तो पाणी घालण लाग रही हूँ। पाणी का घाला रे कोई? छाया पड़ी है, भलाई का तो जमाना ही कोना। एक तो पेडा में पाणी घालूं हूँ, ऊपर तो मेरे तक क्यों फूकण लाग रही है। चल ठीक सै, जड़ जड़ ना करे। मैंने कहूँ था, दीपक खातर गाड़ी कर ले वहाँ। 5 एक हजार रुपये दे देना। पेड़ के लागे हैं 5 एक हजार रुपये जो तोड़ के दे दूँ? और के क्यों खामखा रुपये फूकण लाग रहे हो? वा गाड़ी ना मैं खटारा उससे मैं बिठा लिया, इब ल्याओगे करके उस खातर फॉर्च्यूनर। पागल बात नहीं करया करती, नई नई रिश्तेदारी में जावां, भूंडे लागे हैं ना। कितने भूंडे कोन लागे, वा कौन सी सुथरी आओगी यार? अरे गल्ला मैं भी तो हूँ यार, शर्म कर ले कम से कम। फिर गैल जाओ तो बैठ के जाना थमने, बाइक पर चले जाओ, जरूरी थमने उसके गैल बैठना? बोल, बाइक पर चला जाऊँ मैं? और के, दुनिया जा, थम भी चले जाओ। अरे शर्म कर ले, बहू लेने जावां सां। मैं भी नू ही कहूँ, बहू लेण जाओ हो, मैं कौन सी नू कहूँ, थम भैंस लेण जाओ हो, डाला कर ले जाओ। तो मैं भाई लुगाई, एक ते एक जुबान बढ़ा बढ़ा के, बढ़ा बढ़ा के। जब घर में गाड़ी खड़ी है, पुरानी तो है, उसने धो लियो, सुथरी कर लियो। दूसरे की गाड़ी करके ले आओगे, उसका तो 3-4 हजार रुपये फूकोगे, फिर उसने सजवाओगे, उस बिना के बहू ना आओगी, सजवाए पाछे घणी न्यारी आओगी उसमें। अरे और खर्चा तो कोनी करया, कम से कम रेल तो सुथरी ले जाऊँ। हाँ, रेल तो सुथरी ला, तो उस गाड़ी में पर ना फूको फिर, कोई फायदा कोनी, खामखा के चोंचले होया करे ये। मतलब मानना कोनी? हाँ, कोना मानने, रुपये पेड़ का कोना लागती, जो घसड़ घसड़ तोड़ तोड़ के दे, बतेरे खर्चा हो रहा पहले। इस बात का मैंने वादा कर रखा था। एक यो ही वादा करना है कि थमने गाड़ी सजवा के लेके जानी है। दीपक, तुमने कह रखी थी, मतलब और किमे तो काम कोनी आ, गाड़ी ले जाऊंगा बढ़िया तरीके से। थारा ब्याह में सजवाई थी उसने। ले भाई, अरे छोटा है, कैसे सजवाओ? ये सजवाओगा कि ना सजवाओगा, छोट्या का चाह होया करे ना कि बड्ड्या का चाह होया करे। चल ठीक सै, ते रहने दे। देवर मास्ते हांड्या करे। वाई ले जाऊंगा, वाई ले जाऊंगा, बस। हाँ, तो ले जाओ फिर। ना गल्ला पड़े। गल्ला पड़ने वाली कौन सी बात होगी? और के? और ना आज के बाद मैं इनमें पानी भी ना घालूं, नू मत कह दियो इनने फूक दिए। गेर दे भी इनमें। मैं कोना गेरती। ले बोल भाई, यो मन्ने गेरना पड़ा आगे। गाड़ी का पानी मार लियो पहले तो। सुनीता, कोई मैल खोरे आला आओ तो बताइए, मैल खोरा ल्यूंगी, वो तो कतिए ना चलता। माँ, ए माँ। हाँ। ले, आरता उरता कर दे। तो आगन दो। ले, मैं तो हो जाऊंगा आगन है। तुम रुक जाओ आड़े। बहू रानी आ गई तेरी। उठ ले, आरता करते चल। अरे हो रहा आरता। ए माँ, वा कोले चढ़ाने होते होगे। मन्ने क्यों बेवा भाई रोई, जाके दो कप चा बना दे, जा पी लेंगे दो कप चा। भाभी, वो आरता। अरे ओ भाई, हो रहा है वो आरता। तो आरता करें तो के घणी सुथरी हो जाएगी या? जिसी रहेगी उसी रहेगी बे। ले आया ना, ले आया ना। जा, ले जा भीतर। बोले बेबे, आगे नहीं बे, कोई कोनी आवे, तारों ना गोदी भर के कौन छोड़ के आवा मैं? छोड़ तो आ कनो के। सुनीता, ए, इन ते दो कप चाय बना दे, और वा गोले के तेल की शीशी ले। काम पड़ा मेरा, काम करूंगी। दिसावर तक कोनी आया ये, कि पाड़ तोड़ के ना आए। ए, कोई बात ना, चाह ते प्या दिया करे, मेहमान आ जा कोई, शर्म कर उसने भी तो प्या दिया करे, हैं? जोर पड़ा तेरा सब। वजह तो मन्नै किमे नहीं कह दोगे। ए बेबे, चल। आराम ते भी कह सको माँ, दूसरे का आगे बेइज्जती क्यों करे? तू करण लाग रही मेरे छोरा का स्यामी। अर थारा छोरा किमे कह दे, मेरे ते वो किमे ना। फेर बहू तो कहण ती बनाई है। देख ले, तेरे आगे इतनी बोल है। क्यां ते डरया करे तू? डरदा कोनी, डरा के रखा है। तेरा हाथ है उसका सर पे। हाथी के दांत खाण के और होया करे, दिखाण के और होया करे। तन्नै दाबण का तरीका ना आंता, ना बहू बोल ज्या, मर्द के स्यामी गरबण भर दे। रहण दे माँ, दोनों बड़ ना बोल रहा है। उस तै के मैं कह दूंगा ना, फिर मेरे सर पर चढ़ेगी। तो काम की बात कहा करे ना, बेमतलब की बात क्यों करया करे? इब खड़ा हो ले आड़े तै। पागल को तन्नै पाड़ राखे हो, बेमतलब की बात करूंगा मैं। सै तो इसा है। ले चल ठाऊंगा, चल, चाय पी ले तू। के ठावेगा? चाय पी ले, चल। चाय बण तो लेण दे, एक बार रगड़ लेण दे ये एड्डी। पाड़े इन खुरिया ने। अरे ओ भैणी, जाओ तो एक मैल खुरा लेइए सुथरा हा। यो ले रही है रे। ये जीभ के सा हो रहा है। माँ ने मेरे गैल ऐसा क्यों करा? अर ना बारात में कोई भेज्या, ना किमे और, ना स्वागत करा ढंग से। के मैटर है? मेरी माँ ने बहू ना तो गरीब पसंद अर ना शरीफ पसंद। देखो, गरीब हूँ तो गरीब ही रहूंगी। अर रही बात शरीफ की, तो मेरे पे बिना बात लड़ाकू ना बण्या जा अर ना लड़ा जावे। भाभी। या चा लास्ट बार है। हाँ, तड़के 4 बजे उठना शुरू कर दिए। कदे नू देखां मैं रोज चा नू लेके आऊंगी। नौकरानी कोना, मैं भी बहू इस घर की। भाभी, ना तमने कोई हारता करे, ना किमे रस्म रिवाज करी, के बात सै? जब थारी माँ ने ना करी तो मैं क्यों करूंगी फिर? मेरी के लागे है? थम तो समझ सको थे। माँ तो ऊपर को के चालूंगी के मैं? इस घर में वो काम होवे है जो माँ चाहवे है। तो फिर के जरूरी था हारता करना? तो तू इतनी क्यों बोलण लाग रही है? तेरे तो कोई बहू वाले ढंग ए कोन्या। अगर नई नई बहू आई, तेरे तो नौ गाड़ी जुबान हो रही है। दहेज में नौ गाड़ी जुबान ल्याई है के? बात जुबान की कोन्या जीजी, मैं तो बस इतना कहूँ हूँ कि के हारता अर के रस्म, अगर कुछ भी ना है तो कोई बड़ी बात कोन्या, बस प्यार तै रह लोगे ना, वो ही सब कुछ है मेरे खातर तो। और बोल ले, कमी बेसी रह रही हो तो। ना भाभी। बाद में बोलने का मौका ना मिलेगा। कदे फिर नू रह जा, सदमा में पड़ जा, मैं बोली कोन्या, एक आधी बात रहगी। भाभी, इन्हें कोनी ज्ञान, आज आई नई नई आई सै, समझ जाएगी। सारा ज्ञान है इसने, गुन्नी है या। ठीक सै, मैं समझा दूंगा इन्हें। सारी बातां के गुलछे की टण लाग रही है। अरे भाभी की या बात अच्छी कोना, उन्हें बिना बात मेरी बेइज्जती नहीं करनी चाहिए। देख स्याणी, जो मेरी भाभी बोल के गई ना, वो मेरी माँ के कहने तै बोल रहा है, जिसे मेरी माँ सिखावे है, वो ही बोलती रहे। मैं तो या कहूँगा, देख, थोड़ा सोच समझ के आइए, ठीक सै? मैं बात को ना, जिस बड़ ये कहेंगे ना, उस बड़ कर लेंगे मैं तो। ठीक सै, या रसोई है। माँ की बात अच्छी ना थी, माँ ने नू नहीं करना चाहिए था। ऊपर तै भाभी छा लेके आई, जा तो लेके गई सै। अमित तै कहूँ के, कहने का फायदा भी के सै, उसकी को मानना है, वो भी इसा है मेरे बरगा। हाँ बेटा, नू कह था ना काम सै, के काम था बता। भाई के बारे में बेरा पाट्या, दुख होया। बाकी तो जो करना थमने करना पड़ा। बाकी मेरी भाभी लाग रही है स्कूल में 10,000 रुपया में, तो मैं भाभी खातर बात कर दूंगा अगर आप कहोगे तो। बेटा, इस बारे में तो मैं के बताऊं, तेरी भाभी ने बूझ ले। अगर या स्कूल में नौकरी करना चाहे तो बोल बेटी। बाबू, बोलना के है, जब अपना घर का खर्चा चालेगा, वा चीज तो आप ही करांगे ना। और फिर टीचर की नौकरी तो बढ़िया ही बात है। और कोई दिक्कत वाली बात कोनी, फुल लेडीज स्टाफ है, कोई आट कोनी, और अपनी भाभी भी है उड़े। चल कोई बेटा। बात ना देवर, थम कर लियो बात। ठीक है। हाँ, ठीक सै बेटा, तेरा भला हो बेटा, तेरा बहुत भला हो। थे ये बहुत बढ़िया समाचार ल्याया। अर नू सै, या भी अपना है ना, टेम चले जाया करेगी, गुजारा हो जाएगा, और भाई घर खर्चा भी लिकड़िया होगा, और तो के चाहिए? सरपंच बन गया के? हैं? के बात होगी हेमलता? ना, ना, पंचायत ला रखी है, जा तो कहूँ, मैं सरपंच बन गया हो। अरे पंचायत गाम ने ठा दिया हो। अरे सरपंची कौन बात है, छोरे का दोस्त है। रहण दे, रहण दे, थोड़ा बोल। मने बेरा है, अक जवान बहू घर में हो, जब किसी पंचायत लाग्या करे। और शुक्र है भगवान का, मने बखत तै ताड़ दिए, ना तो या पंचायत मेरे घर में लागी पावे, अक नहीं? के बोलण लाग रही है हेमलता? सही बोलूं हूँ। सोच समझ के बोल्या करे, जिसी तू गंदी सै, तेरे गंदे विचार। अरे मैं बैठा, अरे मेरे छोरे का दोस्त सै, यो तो स्कूल में मास्टरनी लागेगी, या पूछण आया था, और तू के सोचण लाग रही सै? क्यों बताण लाग रहे हो इसको सारी? मास्टरनी लागेगी या। कोई पाणी प्याण आळा में कोन लगावै, इसने स्कूल में भेजेगा के? या ए कसर रह री थी, कर दे पूरी, कोई दिक्कत कोनी। अर तन्ने मिलती हो ना चपड़ासी की, इन्हें बुलवा दिए रे, तेरी तो चलती होगी, थारा घर का स्कूल है के? स्कूल चाहे किस्से का हो, तन्ने के लेणा? अर तू म्हारे घर नै करण के आई सै, बता, के काम सै तेरा? अरे मन्ने तो छोरा ब्याहया है, बहू के घर तै आ रहे थे, न्यू सोची कुत्ते खाएंगे, दो चार लाडू थारे दे आऊं, पर तुम तो इन लाडुआं जोगे भी कोन्या। के करण लाग री सै? आई सै ना तो कोई इज्जत तै बात करया करे है, न्यू तेरे ढाळ कोनी दिखावै सै अर करे सै, अर तू तो मेरे घर नै आ री सै। तुम इज्जत करण जोगे होगे, मेरा थूक भी ना पड़े, समझ गया? वो भी कीमती है। के बात करे है तू? अर इसने, इन्हें माड़ा सा संभाल के राख, कदे एड़ा नाक चोटी कटवा दे ना गाम में। रहण दे, वा मेरी टेंशन सै, तेरे ढाळ गिरोड़े कोनी हमी, अर ना म्हारे इसे संस्कार। एक काम ना, अपनी जबान ने संभाल के बात करे। हाँ, संभाल के बात करे। हाँ, तू म्हारे घर आ रही है। हाँ, ना तो ना जीभ ने काट लूं, 2 मिनट लागे। ये करके लंगवाड़ इकट्ठी एड़ा बिठा रखी। तन्ने के लेणा, तू जान है। जिसी भली है, उसा बेरा हमने सारा तेरा। भली तो सूं है। हाँ। और तेरे कैसी गिरी ओड़ हूँ मैं। पाड़ बळदी दिखे, पायां बळदी कोन दिखे। आई सै उरे। बेशरम, देख के खाना खा लिया, वो लागा ना देगा ना म्हारा। हैं, आई सै उरे। टिंड से लेण आई थी। अपणे घर ने को रहे ने, ये दिमाग खराब कर दिया बिना काम। हम के करां, के नहीं, के मतलब इसने बता। बैठ जा बेटा। बेटी, एक काम कर, इन खातर चाय बणा ल्या। हाँ। ना बेटा, चाय तो पी लिए। कोई बात ना, लड़ाई झगड़े तो नुए चालते रहा करे, मैं बना ल्याऊं। सुनो के? के करना चाहिए? मैंने कहूँ। के कर दी? मन्ने न्यू सुनी थारे ताऊ भी है और उसकी बेटा की बहू भी थी जो विधवा है। सै तो सारी चीज, परिवार तो म्हारा पूरा ही है, पर फिर वे उरे कोन रहते? सै तो म्हारा सारी चीज, पर छोड़ तो कोन राखी मेरी माँ ने और मेरी भाभी ने। कड़े गए वे? घर तै ताड़ दिए वो बेचारे, अपना घर का करना कोनी सहन बा, उसमें रहे। हाँ। फिर वे उरे आते जाते कोनी? माँ बड़न कोन दे, मन्ने तो बताई थी। न्यू थोड़ी ना करया कर। शरीफ और गरीब का। अरे मेरी माँ तो पार पड़े कोनी। बिना सासू की बहू, बिना धणी की बहू, उसका के जिवारा है? वो अपना टाइम काटे है, उसने तो रह लेने देती कम तै कम। माँ ने कोई मतलब कोन्या, वो विधवा सै, विधवा ने तो माँ अपसगुन माने है। तो फिर कम तै कम थम उसने राख लेते, अर थारा ताऊ ने भी तो राखते इस घर में। किस तरह राखूं मैं, हैं? तू बता, मेरी भाभी सै ना, रहने कोन दे किसे ने भी। इतना पाप कमाणा अच्छी बात कोनी होंदी। न्यू कहा करें, कलयुग भी अर सतयुग भी उरे है, उरे जवाब देणा पड़े है। हर दुष्कर्म का उरे हिसाब हो ले है। कोई कितना ही पाप कर ल्यो, उरे भोग के जाणा पड़े है। है तो ठीक कहण लाग रही है, पर मेरी माँ के समझ में कोनी आवे, ना आवे मेरी भाभी के समझ में। फिर क्यों कोनी आती? मन्ने तो या बात खाए जाण लाग रही है कि जो भी अच्छा इंसान है वो इस घर में रहता है कोनी। मैं तने एक बात कहूँ, तै उनके चक्कर में ना पड़े, तै अपने इस परिवार ने संभाल और समझ। कोशिश तो पूरी करूँगी, संभालूँ भी और इन्हें समझूँ भी, और जो इनके रिश्ते टूट रहे हैं ना, उन्हें जोड़ूँ भी, पर तुमने साथ देना पड़ेगा मेरा। के साथ दूँ? के कहूँ? मेरी माँ तै बोलूँ या मेरी भाभी तै बोलूँ? मैं तुमने कहण की कोन्या कहती, मन्ने सिर्फ थारे तै न्यू कही के थम मेरा साथ दोगे। हाँ, मैं तेरे गैल सूं बावली, तै उनके चक्कर में ना पड़े, मैं फेर तन्ने दोबारा कहूँ, ठीक सै? अगर साथ हो ना तो रोको ना, ठीक है? ठीक सै, जो तन्ने करना है वो कर, तेरे गैल सूं। ड्यूटी पे जाऊँ मैं, टिफिन बांध के धर दी। ठीक सै। के मन में आई है और किसने बताई है इसतै ये चीज़ कि मेरा ताऊ है और मेरी भाभी है? छोड़ दीपक, कोई फायदा कोनी। बेबे, इब ब्याह होया वो ही हो ना? हाँ, मैं तो वाए हूँ। तम इनका वो ताऊ की बेटा की बहू है? हाँ। आ जाओ जी, आ जाओ, चाय बनाऊंगी, बैठो। ना, ना, चाय तो रहने दे। तो बैठ तो जाओ, भीतर चलो। ना, कोई बात कोनी, मैं आड़े ही ठीक हूँ। क्या तो? मैं न्यू पूछण आई थी, वो जमीन का के करेंगे? बंटवारा कर देते न्यू है, म्हारा गुजारा हो जाता उसका सहारा, किमे बो लेते अर किमे बेच देते तो पीसे हाथ में आ जाते। जमीन का तो मन्ने खुद ने ना बेरा, क्योंकि मेरे ब्याह ने सारे 4-5 दिन होए सै। बाकी थम चिंता ना करो, अगर थारी कोई जमीन इन्ने राख राखी है ना, तो मैं थारे देवर तै पूछ के ना और फिर दिवा देवांगे उल्टी जमीन है, थारी जमीन पर हम तो के कब्जा कर सकां हां। भी देख लियो थम एक बार बात कर कर, फिर बता दियो जी। हाँ, थम चिंता ना करो, तो मैं कह दूंगी माँ ने कि थारी जमीन है ना, वो उल्टी दे दे। इतने आराम तै बात करण लाग रही, ये आराम तै बात करण के आदमी ना है, दुश्मन है म्हारे। किसी बात करो? किसी बात करूँ हूँ? अरे की घूंघट ने ठा लिया कर, दिखण दिया कर दुनिया ने मुंह। अक हाँ भाई, बहू सै। माँ, वो जीजी उस ओ जीजी ने छोड़, तू बता, तू के करण आई है? काकी, वो जमीन की बात करण खातर आई थी, जो म्हारा हिस्सा में आवे है। हिस्सा? कौन सी जमीन का हिस्सा मांगा है तू? तने न्यू बेरा है, तेरा लोग बीमार था ना, धरती जितने प्लाट थे बेच खुच के और उसकी हारी बीमारी पै ला दिए। क्यां का हक मांगण आगी तू? आज तू भेज क्यूकर दी उसने? हैं, उस दिन तो मन्ने बड़ी बेशरम बेशरम करा था, आज बेशरम आगे घर में क्यूकर आगी? आप गलत समझ रहे हो, बाबू ने ना भेजी मैं, मैं तो खुद आई हूँ पूछण खातर। अरे माँ, अगर इनका थोड़ा चुप हो जा, मैं बात करूँ हूँ, इतनी बड्डी कोन्या तू। हाँ। पूछण ही आई थी मैं, हिस्सा मांगण ना आई। तो ना मांगण आई तो क्यों अपने पां तुड़ावे? क्यों बार बार म्हारे के करण आया करे? न्यू देखण आया करे के किस तरह रह रहे हाँ? मैं तो आड़े तै निकले बाद में आज पहली बार आई हूँ, और फिर भी थम नू कहण लाग रहे हो। हमने थारी शक्ल तै नफरत सै, मैं नहीं चाहती तू मेरे घर में पाँ भी धरे। बस न्यू कुहाणा चाहो ना, मैं तो जब तू आड़े थी ना, जब तेरे तै दुखी थी, अर ईब मेरी बहू तै दूर रहा कर। माँ, चाह तो बना दे। क्यां तै? चाह, चाह। मेहमान है, तू बताओगी के चाह बनानी है कि ना बनानी है? अपनी है माँ। इसने खोल और आंख मिला के बात करया कर सब तै, डरना कोन्या, समझ गई? बहू बनी बन रही है, जणु इन्हें क्यां का ज्ञान कोन्या। गई के? वा दूसरी ठीक सै, कम तै कम मेरे स्यामी आकर ना खड़ी तो हो जा है। अरे या तो सुच्ची किसी ए भी कोन्या, इका मुंह ढकना पूरा ना होता। बेकार, गेट का ताला लाना पड़ेगा मन्ने तो। ले भाई। बेटी तमन्ना। हाँ बाबू। कड़ गई थी बेटी? बता के भी कोनी गई। बाबू, मैं काकी हर कानी गई थी। हाय, उनके क्यों गई? तने बेरा सै अपनी उनकी बणै कोनी, तेरी काकी किसी सै, तने बेरा कोनी उसका? मन्ने सारा बेरा है बाबू, मैं तो अपनी जमीन के चक्कर में गई थी कि वे के करेंगे, देवेंगे के रखेंगे। तो नू है कि मैं थोड़ी बहुत उम्मीद बच रही है, भी किराए का ढूंढ में पड़े हाँ। मैं सोची कि मैं खुड़ बेच के ना घर तो अपना सिर ढकण ने बना ल्यां, पर वे तो साफ संदक नाट गए बाबू। बेटी, या बात तो मेरे ते पूछ लिया, जमीन आली, उनका क्या न जा थी, चार बात सुनाई होंगी और उल्टी सुल्टी बोली होगी। वा तो बेशरम सै, उसका बेरा हमने, किसी सै वा। फिर बाबू, जमीन तो आवेगी ना अपने हिस्से, और या नू सारी जमीन उनके नाम क्यूकर है, मेरे किमे समझ में ना आया। बेटी, या जमीन जो उनका नाम होई सै ना, या भी तेरी काकी की करतूत सै। वो मन्ने आके न्यू बोल्या, भाई, भाई तू बड्डा सै, मैं छोटा सूं, सीर में रहा सां, कोई बात कोनी, इकट्ठा रहना और सारा काम इकट्ठा ए सै। तू मेरा नाम जमीन करा दे अर या अठे रहेगी, पाछे छोरे छारे होंगे ना, उनका नाम हो जाएगी अपना मरे पाछे। मैं भाई न्यू सोची, मेरे मन में बेईमाना कोनी था, मन्ने उसके भाई का नाम करवा दी सारी जमीन। मन्ने के बेरा था वो भाई भी चल्या जागा अर मेरे में न्यू खरा माटी बनेगी। तो बाबू, ये अपना हाथ तो किमे कोनी रह्या। किमे कोनी बेटी, अपने तो हाथ कट गए और मन्ने अपना हाथ ही हाथ काट लिए, और तो किमे के बताऊं, मैं बस भाई की मेहर में मर गया। मन्ने के बेरा था अक मेरे से ये जालसाजी करण लाग रहे सैं। कोई बात ना बाबू, इतने दुख देखे हैं, बर्दाश्त करे हैं, यो भी नू सोच लेंगे, यो भी एक दुख ए दिया है भगवान ने। बस बेटी, दुख आवें ना जे चारों बड़ तै आवें सैं, और बस नू सै भाई, दुखां तै लड़ लेंगे ना, तो के बेरा एक दिन अपनी जीत भी हो जा बेटी। तू है नू नौकरी नाकरी करेगी। थम भी ना जाइयो कोई काम उड़े। ना, मैं तो उसके दर्शन करके राजी कोनी। इस ढाल की वा देखिए कोनी आई थी, वो कोई तरीका था के उसका? ब्याह में तो याद ए कोनी, कोई पर लाड्डू देण आई हो, उलाहने देण आई थी। छोड़ो ना बाबू, क्यों याद रखण लाग रहे हो? के करा? चीज तकलीफ देवे ना, उन्हें भूल जाना चाहिए। बेटी। आप न्यू करो, बैठ जाओ, मैं नींबू पाणी बना ल्याऊँ हूँ, गर्मी हो रही है घणी। गर्मी तो सै बेटी। बाहर ना बैठियो, भीतर बैठ जियो पंखा चला के ना। ठीक सै बेटी, बना ले। एक दो दिन में फिर कूलर ल्यावां किस्तां के ऊपर। ना भाई, मैं तो न्यूए रह जां बिना कूलर। के आग लाग गई भी इसकै? अच्छी भली चलती आण लाग रही थी। डट जा, देखण में स्टार्ट हो ना होंदी। यो खटारा है, यो कोनी स्टार्ट होवे। अरे, इसे तो खुद हो गए, इसे ये भंगड़ लेके खड़े कर दिए। इससे बढ़िया तो इसने कबाड़ी का दिया, और इसका बदला रुपया में ना एक महीना का राशन आओगा, आराम तै खाओगे कूद कूद। तू तो भाई कलह मचाण में कदी माहिर है भाई, कदी माहिर है, कदी फुल। मैं के जानबूझ के कलह मचाऊं हूँ, काम इसे कर रहे हो। ले। जब तमने न्यू बेरा था कि इसी है तो जरूरी थी ले जाणी? खरामाटी करवा के धरवा राखी, मैं थोड़ी चलाऊंगी, मेरा बस की ना है ये। चलाऊं तो मैं यार, मेरी बात सुन, सारा रास्ता देख रखा है मन्ने, इसा बढ़िया प्रोग्राम बैठाऊंगा, राजी राजी हो जाए तेरा, या बता दूं। बस आदमी, बस इतनी झूठ मत ना बोले। पहले आले आदमी झूठ बोल दिया करदे ना, मर जाया करदे। अरे बाणा का बुखार भी कोना चढ़ती, इतनी झूठ बोलना माँ बेटे। धक्का मार इसका, मेरी सुने, गाड़ी ले अरे गली का मैं जुलूस मन्ने कढवाओ। ते बढ़िया तो गाड़ी लेके चाल्या करो, कम से कम छाया तो होवेगी। इसमें धूप का मैं बळते आण लाग रहे हाँ, खरामाटी हूँ हो रही है, इसते तो बढ़िया ही है वा। पर ना, वा तो पड़ोसियां ने दे के खड़े कर दे हैं, भले भी तो साधने हो ना थमने। किसी की मजबूरी भी समझा करें, अगला की बहू बीमार थी, दवाई दुवाई लावा, के जुल्म हो जाएगा। हाँ, दुनिया की मजबूरी समझण में जाओगे, सारी जिंदगी न्यू ही कट जाएगी थारी। इन्हें चला ल्यो, क्यों? अपना एकदम प्लान बनाया जाण का बयानी, हैं? के बेरा था पहले, जब पहले बेरा होंदा, काटे कोनी और गाड़ी ने। चलो। आजा। ओ, गेर दिया। ले चलो इसने दिखा। मेरी सुने। पहले तो न्यू कहो थी, इस बडगर का ब्याह ही कोनी होवे। ये भी बेप्रथा भी करके आ गया। अर के कहो थे, भोली ढाली बहू लेके आवांगे। या घुन्नी लुगाई है, इतनी 420 है, सारी बातां का ज्ञान है इसने, इतनी स्याणी है या। अरे मन को पड़ी रहण दे, सारा होता सोच रखा, मैं देख रखा, ते बता दी कब बताऊं। देख, इसा सुथरा काम कर दूंगा, ना बूझ जा बात। के काम कर दोगे? कम से कम मन्ने बता तो दो, सब्र तो हो जाएगा, शांति हो जाएगी। मन्ने पर सबके बता दूंगा, के सोच रखा, के ना सोच रखा, के करूंगा। थारा टाइम सरकण ती सातम जिसा हो रहा है, कदे नहीं आण का। वा आवे कदे, नहीं आंदी ना, तो थारा टाइम भी कोनी आवे। मेरी सुन ले। ठीक, मरे लेंगे, शमशान घाट में जा लेंगे। अरे कम से कम तो सुथरा सोच ले, हैं? न्यू बेरा था इस आदमी ने कि इस लुगाई का पैर में दर्द हो रहा है। यो पाँव दिखाण गया था, इस पाँव का रोला है, ये बता दूं। कितने दिन हो गए इस पैर में दर्द होया ना, पर ना। ना। खरामाटी करवाणी हो ना, क्या ना बयाना तो। नहीं, मेरा हाथ में बात सही खराब हो गई है। हाथ में तो थारा है। हाथ में मेरे से, सबके मेरे हाथ में है। तेरे किमे को। इब घणी जात ना तारा कर रहा है क्या? चुप हो जा। जात ना तारा। हो गया। इब गली का मैं जात पीटती आण लाग रही, वो कोई मैं ना देखी। मेरा कहना तो जात पिट गई, पूरी दुनिया ने देखे हैं जुलूस। हो जाई बे। हो जा। अच्छा, इससे बढ़िया तो ना जाऊँ तो ठीक थी। जी, इतनी जोर जोर ते क्या तो बोलण लाग रहे हो? कोई सुनेगा तो क्या सोचेगा? ना भाई, पहला तमे बता दो, इसा तमने के सुन लिया? ओ ज्ञान का भंडार, रुक जाया कर किते तो। अरे के घूंघट करके खड़ी हो जाया कर, एक बिंदाल का ताण ले है, जब बे ले है पर्दा ने। अरे इस पर्दा का भीतर चप्पर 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 चप्पर, जीभ टेटवाई ना बढ़ती तेरी। ना जीजी। पर्दा, पर्दा ताणना आवे से, जीभ को रोकणी आंदी। ए है, जीभ तो कटवाणी पड़ेगी, हत्थ में देके ने। नू थोड़ी ना रवा चुप है। तेरे दर्शन होवा जब ये काम अशुभ होवा घर में। तो मैं तो किमें बोली ही कोनी, थम खुद ही बोलण लाग रहे। बोलण लाग रही, इब तेरी आत्मा बोला के? एक भूतनी बोला कोई। चाय बना दूं? ना, रहण दे, पी लिया गंगा जल, प्या दिया तने रे। रोटी लियाऊं? चुप हो। इन्हें चुप करो, हक मैं करूँ इसने चुप। मैं तो के चुप करूँ, क्या कोई दे इसने कि मैं कहनी तो। रोटी लियाऊं जीजी? किमे कोना लेना बेबे, तू चुपचाप बैठ जा, तू मेरे आगे मत आया करे। नुई ना बोलता। के चाल रहा है, के ना चाल रहा है, जले पर नमक छिड़क देगी जब्बे। घर का काम ना करती है, झाड़ू छोड़ के गई थी, अड़े पड़ी है, अड़े बैठी है, गुड्डिया सी बनी, पूजा की के देवी। ना चूल्हा बाल रखा ना, और क्यों चुपचाप बैठना, बता के करेगी अड़े? ना आग सिलगा रखी ना, इस आज चूल्हा के धोरे बैठी के तू कोयले खा थी। चलो ना, माथा तमने खराब कर दिया कि मैं इसने कर दिया खराब। इसी तो मैं किमें बोली भी कोनी, आवे मन्ने सुना जा है, मन्ने किमें बोलने ना देते। और सुना है के? हाँ। अजय, न्यू कहूँ, मैं भ्याणी जाके आऊँ ऊपर। देख पड़ेगी। भ्याणी के करण जाके आओ? अरे मावजी के रुपये कोनी आए, पूरे गाम के मावजी के रुपये आगे, अपने कोनी आए, बिना के चक्कर हो रहा है। और माँ का अकाउंट चेक करवाया था, उसमें रुपये कोनी आ रहे। हाँ। ठीक से, फिर तुम उठे जा आओ और मैं न्यू पूछूं थी एक बार, मैं उनके जा आऊं, बेबे हर का। कौन बेबे, किसकी बेबे? अरे थारी भाभी, तमन्ना जीजी हर के जा आऊं के मैं एक बार। अच्छा। मैंने जाना है। फिर न्यू कह दे, ताऊ के जाके आऊँ। अरे कोनी, ताऊ के कहवां तो न्यू लागे जणू पड़ोसियां के जाणा है। तो कोई बात ना, जाइए, तो उस दिन भी कही थी, तेरा मन करे वो कर ले यार। मेरे तै पूछणा पूछणा जरूरी है ना, क्योंकि अगर काल ने अगर माँ उंगली ठाण लागे तो मेरे धोरे खड़ा होणिया, बोलणिया तो हो। मैं तेरा गैली सूं, तू गलत करेगी तो उसमें गैली हूँ, और सही करेगी उसमें भी गैली हूँ, ठीक सै? कोशिश तो यही करूँ कि मैं कोई गलती ना करूँ। हाँ, मैं और कोर्ट में जाके आऊँ, कोर्ट में मेरा काम करवाया हूँ, दो तीन काम और भी सै, और यो काम भी करवाऊंगा मुआवजा आला, ठीक सै? हे भगवान, सब कुछ ठीक करिए बस। बेबे, यो तो म्हारी माँ ने अच्छा ना करया कि तम धक्के मार के घर तै काढ दिए। तमने बोलना चाहिए था अपणा हक खातर। हक खातर लड़णिया होणा चाहिए। कुण सै? बाबू बेचारा दुख पाएड़ा है, और मैं तो किमे बोल ना सकूं। मैं समझूं बेबे, बोल ना सकते, लेकिन न्यू कहा करैं कि अपणा हक खातर तो बोलना चाहिए आदमी ने। अर थम बोली भी कोन्या, तो अच्छी बात तो कोनी है। बेबे, अच्छी बात तो उनकी कोनी, घर तै भी ताड़ दिए अर जमीन भी खोस ली म्हारे हिस्से की। इब न्यू बताओ, हम के करां? एक ये 10-15 हजार रुपये बणे हैं, सारी किमे स्कूल आले दे दे हैं, किमे तनख्वाह के बणे हैं। बेबे, तू चिंता ना करे, मन्ने बात करी तेरा जेठ तै, अर मन्ने उन तै कही है अक जो मैं करूँगी वो ठीक होगा ना, उनने कही है या बात के तू चिंता ना करे, उनका साथ आपां देवांगे। और थारी जितनी भी जमीन है, थारा जो भी हक है ना, वो हम सारा उल्टा दिवावांगे। पक्का? पक्का दिवावांगे, माँ ने खाण कोन्या देवां कुछ भी थारा हक का, ठीक है? ठीक है बेबे, तेरा बहुत बहुत धन्यवाद। इस घर में और तो कोई ना समझा हमने, पर थमने म्हारा दर्द समझा। तू चिंता ना कर, मैं समझूँ तेरी सारी बात। अर तने बेरा है के थारा हक खां के ना सिर्फ उस घर में माँ राजी है, अर के सुनीता राजी है। बेबे, कोई आया है लागे, मैं हाँ, ठीक सै, तू देख ले, हैं? कर लिए। मैं करूँगी बात उनने। हाँ। जा। जीजी, मैं उनके गई थी, तमन्ना जीजी अर के। थोड़ी बहुत तो शर्म कर ल्यो यार, माँ ने थोड़ी बहुत बुद्धि दे दो यार। अरे किसे का इतना नहीं खाया करा कि कलप कलप के लिकड़े। और जब किसे के भीतरली आत्मा गाल बक्या करा ने, तो वो घणे दिन ना पकड़े, शामी बेरा पाट जा सब क्याहें का। ते कई बार समझा राखी है कि अपने ज्ञान के पिटारे और किते खोल्या कर, अड़ै ज्ञान बांटण की कोई जरूरत ना है। और रही बात हिस्से की, तो तन्ने के मतलब है? तू अपने आप तै मतलब राख, ना कि उसते। अकल थार में है ना, थार तै थोड़ी बहुत ज्यादा ही पाओगी मेरे में। आई बात समझ? वो तो दिखने लाग रहा है। अरे एक बात और बता दूं, 420 की बात कोनी जीजी, अगर थमने अपना हक चाहिए तो मन्ने भी चाहिए, और हम दोनों ने चाहिए ना तो उनने भी चाहिए है, ठीक सै? तो वो उनकी बड़खन है, वो कर लेंगे आके बात है। उनका जुबान कोन्या के, अक तेरे लगा रखी भगवान ने इतनी बड़ी जबान है, जो उनका हिस्से का भी तू ही बोलेगी। एक थम बोल लेण दिया करो, बिना बात भौंकण का कोर्स कर क्या रहे हो के थम ही? और मैं इतना कहना चाहूँ जीजी कि हराम की चीज नहीं खाणी चाहिए। और थम माँ के पल्लू के सारी हाण बंधी रहो तो उन तै इतना तो ज्ञान दे सको ना कि माँ उनकी जमीन सै, घर तै लात मारी उस टाइम उनकी जमीन भी पकड़ा दे यार, क्योंकि जब घर में वे इंसान ही नहीं तो उनकी तो इतना तो नुकसान करके जा रहे हैं, तन्ने के बेरा? तू तो काल आई है। और के? इतना थोड़ी ना बेरा कि इस घर में के करके जा रहे हैं, कितना बड़ा कांड करके जा रहे हैं, जो नुकसान करके जा रहे हैं वो माँ नै बेरा है। और माँ की अच्छा थे जो ओट राखे थे वह। अरे एक बात बता, तू तो इतना बड़ा घूंघट काढ्या करती और तेरे तो मुंह में भी जबान ना थी, या जबान भी तेरे इतनी बड़ी लाग गई, घूंघट भी तेरा आड़ै आ गया। इब कित गया तेरा संस्कार? क्योंकि जब मैं घूंघट करया करती, मैं ना बोल्या करती, तो थमने मैं गंवार दिख्या करती। अरे इब मैं बोलण लागी, तो भी थारा मैं खटकू हूँ, थम किसे न किसे बोल रहण तो ये कौन सी संस्कारी होगी? इब के हो गया तेरे? पाँख लाग गई के? वाए बात है, खरबूजा नै देख के खरबूजा रंग बदल जाया करे। देख के मैं बदल गई? मन्नै देख के क्यों? इब बाहर हांडण लाई तू डग डग करती, वो कोना दिखता तन्नै? जुबान की जरूरत है और संस्कार की जरूरत कोन्या, बस जुबान दिखण लाग रहे, रहण दे, बस रहण दे, दिखण लाग रहे संस्कार के, कितने गठड़ी बांध के ल्या रही है तू। थारे गेल्या बोल के तन्ने गू में ईंट मार के छिट्टे खाणी मेरी गलती होगी जीजी। गू नै गू ही दिख्या करे। अरे एक बात बता, उरै आ, कित जाण लाग रही है? जो तेरे पर लाग रहे ना, तू माँ धोरै चल, तन्ने हिस्से दुआऊंगी, आजा। अरे प्लाट कटवाऊंगी माँ धोरै तेरे। चाल है। जीजी। ए माँ, वो इंची टेप लेके आइए, इसके प्लाट काटने हैं। नाप के कोनी आवे के जमीन है। आ तो बिना घूंघट क्यूकर हो रहा है यो? आंधी तूफान तो नहीं आओगा? आंधी तूफान कोनी, घूंघट पाट लिया माँ। हाँ, पाट लिया, क्योंकि उस घर में माँ ना तो घूंघट की जरूरत, ना संस्कार की। या बात तो मैं शुरू दिन तै कहूँ हूँ, अक इस घर में घूंघट की कोई जरूरत। घूंघट उघाड़ा है इसने। हाँ, स्वागत तो कर दे। ये फूल फेंकण की जरूरत कोन्या, जिसकी जमीन खा राखी नै वा जमीन दे दो, मैं तो वो फूल फेंक के समझ लूंगी। या हिस्से दिवाण आई है इबे। किसकी जमीन ले रहे हम? ताऊ अर की। तन्ने तो और की बहुत मेर आवा है, के बात है? उड़ा रहण का इरादा है के? क्योंकि वे भी मेरे बरगे शरीफ हैं माँ, ठीक है? और जब घी सीधी उंगली तै ना लिकड़े तो उंगली टेढ़ी कर लेणी चाहिए। और मैंने सोची कि मैं कर लूँ। म्हारे पे आजमावेगी के? माँ, हाथ में दर्द हो है। हाँ तो, तोड़ का वो टेढ़ी बना, हाथ टेढ़ा कर दिया। अपनी जुबान ना हलक में राखे, ना तो है ना, वो हाल करूंगी, तेरा समझ में नहीं आओगी, अक बणी तो बणी के। ठीक है, तू आंगली टेढ़ी करे है ना, मैं तने सारी नहीं टेढ़ी कर दूंगी। थम कुछ टेढ़ी ना कर सकते माँ, थम सिर्फ जीभ छेद सको। अर यो हाथ थमने मेरा आज तो मसोस दिया, थारी उम्र हो रही है, अगर मन्ने मसोस दिया ना माँ, तो टूट जाएगा। ले। और पड़ोसियां के ना, ले, शेर मांगनी पड़ेगी। ले। भाई बे, माँ पर हाथ ठावगी के? एक बार तो माँ बोलण का कोर्स करया है, और दोबारा रही ना तो हाथ मोड़न का भी कर जाणू। अच्छा। आई बात समझ में? अच्छा। हाँ। आज तो मसोड़ दिया है, आज पाछा हाथ ना ला दिए, समझ गई? औकात में रहिए, ना तो जलूस काढ़ती ना वार ना लगाया करूँ मैं। मैं फिर न्यू ना देख्या करूँ, अक यो म्हारा है, अक कुण का है, कुण का है, कुण का है। मेरे हिसाब से इसके चांदी के पाँ दिखे हैं। चांदी के पैर मेरे कोना, थार दोनों के हैं, ठीक है? और या जो गुस्ताखी करी ना माँ, आज आज की थी, आगे तो बर्दाश्त नहीं होगी। साइड हटो। साइड हटो। ये मार के गई माँ, आज तक मैं ऊंची आवाज में बात ना करी यार, या देख कितनी जुबान लड़ान लग रही है, हाथ भी उठण लग गए। जै ये हाथ म्हारे दुश्मनां पे उठे इसके, तो किसा रवा है? इसने म्हारे पे तो ठा दिया, अक मैं इसकी जुबान ने खींच ल्याऊंगी, इन्हें समझा दिए। मैं के समझाऊंगी माँ, जब थारे ते ना समझती तो। ये मेरा सर भांडा फुड़वाऊंगी सब किमे। जाया है, के रह्या? हैं? सुणती कोन्या के? हाँ। के रह्या? बैंक में जाके आओ थे? बैंक में कोनी, कोर्ट में भी गया था मैं तो। कोर्ट में भी गया था? हाँ। के हो गया? सारी जमीन माँ ने अमित के नाम करवा दी, मेरे किम्मे नाम कोन्या। अर जो मुआवजा था, वो भी उसका अकाउंट में आ रहा है। थमने आज बेरा लाग्या? हाँ। इस बात का अंदाजा तो मन्ने कई दिन पहले हो गया था, लेकिन मैं न्यू सोचा करती कि चलो ये दूसरे खातर इतने गिरे हैं, अपने खातर थोड़ी ना गिरेंगे, लेकिन इन्हें साबित कर दिया, ये किसे के सगे कोन्या। अरे एक बात और बता दूं। हाँ। घबराण की जरूरत कोन्या, सारी तैयारी कर राखी। क्या की बढ़िया तैयारी? तो बढ़िया वकील कर राख्या मन्ने। तन्ने? हाँ, और जमीन इनकी भी दुआणी है तमन्ना अर की, अर अक अपणा भी लेणा है। और रही खई थारी माँ, थारा भाई और थारी भाभी, तो नू ना कहियो के इसा कर दिया, क्योंकि 482 का केस में भीतर तो ये भी जाएंगे। स्याणी, मन्ने ना बेरा था कि मेरी माँ, मेरी भाभी, मेरा भाई मेरे गेल इतना धोखा करेंगे। उनका भाई था, मन्ने के गलत करया था उन खातर? उनने इस बात का मतलब कोन्या है। धोखेबाज तो हर किसे ने धोखेबाज ही समझेंगे और दगा करेंगे। और वो क्या करा ना, दगा किसी का सग्या नहीं होता। तो मैं तो माँ का पेट का जाया था, मेरे गेल क्यों धोखा करया माँ ने? वा बात साची है कि एक हांडी में दो पेट, वो थारी माँ ने करके दिखा दिए, तो घबराण की जरूरत नहीं है। थम चिंता ना करो, थम बस बैठ के ना तमाशा देखो। स्याणी, के तमाशा देखूं? मेरे तो वही चीज आँखां पै आगे आवे है। मेरी माँ ने के करया मेरे गेली, मेरी भाभी ने के करया, तो भाई ने के जो करया वो करया, इब मैं करूँगी और वे भुगतेंगे, समझे? तो भड़क लेण की जरूरत ना है। ठीक सै, जो तू करे, ठीक सै, कर ले। ताऊ धोरै कहीं गई थी के? गई थी आज। अरे, या तो दीपक आली बहू तो बहुत घुन्नी लिकड़ी। तन्ने आज बेरा पाट्या। हैं? ये तो भाई दिखण में किम्मे है और ऊं किम्मे है। हाथी के दांत सैं। इब एक काम करूँ हूँ, सारी जमीन जायदाद है ना, तेरे नाम करवाऊँ हूँ। घणी लेट हो रही है माँ, यो शुभ काम कर दे नहीं पे। मन्ने तो देख लिए, ये किसे के ना हैं तीन लोक में। सही कह माँ, हम तो किसे के कोन्या। और जमीन नाम तो जिद करवाओगे, जिद तेरे खुद का नाम होगी। तन्ने नकली पैन कार्ड, आधार कार्ड लगाए और भाड़े की माँ बुला के ना खड़ी करी इसने तेरी जगह। हाँ, नू के देखा है? अरे। सारी जमीन नाम करवा रहा है तू। नहीं, के बोलण आ रही है? शर्म आवे तने? ना आंदी। क्यों घर पड़ाओ म्हारा? अच्छा, अरे एक बात और बता दूं माँ, तेरे प्यारे बहू बेटे तन्ने उरे छोड़ के और बोरिया बिस्तरा बांध के उरे तै रफा दफा हो जा। इसकी सुणन आ रही है? मार बगा के घर तै बाहर। अच्छा। के बकवास करे? मन्ने बेरा पाट गया कि मैं कोर्ट में गया था। मुआवजा के रुपये बूझण खातर। सारे मिल रहे हैं, सारे मिल गए माँ। सारे को। एक बार पूछ ले ना माँ, तेरे बहू बेटे हैं। बता दे रे सच्ची। मैं के बताऊं माँ, तने बेरा कोन्या मेरा? अरे मैं तो भी तेरे नाम करवाऊंगी, बता दे। तो फिर माँ झूठ बोलण आ रही है, तने मेरे नाम तो करानी है। तो इतने बंदे झूठ थोड़ी ना बोलेंगे। बता दे ना जो सच्ची बात है तो। बेबे। के है रे ये? हैं? इब भी बता दो जेठ जी, आप जाओ। बोले। जाओ थे। किमे कर, मैं तो हो के? अरे, कितनी गद्दारी कर गया। और भाजो थे आड़े तै। माँ, मन्ने तो इन बातां का बेरा ही कोनी। क्या इतना बेरा? मन्ने आज ही बेरा लग गया है। तन्ने तो सब तै पहला बेरा लागना चाहिए। काल सांझ तै तू बैग पैक करण लाग रही भीतर, फूट रही थी देखी मेरी। न्यू कहा, मैं नौकरी लाग गई, मन्ने न्यू थोड़ी नी बेरा कि इसने सारी जमीन अपना नाम करवा रखी है। सच्ची माँ, मन्ने इब बमकारेगा के? कई दिन का लाग रहा है वो, हैं? क्यों पागल बनाओ हमने? ना माँ, सही में नौकरी। बमकारेगा के? माँ के। बोल, के है यो? ए बेबे, बोल दे ना, जान तै मरवाओगी के इसने? इसका गला ने क्यों पाड़न लाग रही है माँ? हाँ, करवा ली हमने सारी जमीन नाम। बता के करेगी तू? तेरे चक्कर में आधा गांव तो दुश्मनी मोल ले रहे हम। बता के करूंगी? बता तो मैं ही दूंगी। बताऊं तो मैं की माँ, 482 का केस में भीतर जांगी। अरे, के जरूरत थी ये करण की? के ना करे मन धरता ही, हैं? सब तो भूंडी होती है हांडी, या विधवा है, या काढ दी करता है। ये जेठ सै, इसके धक्के मारे। तन्ने काढे हम, हमने थोड़ी ना कही थी। किसके चक्कर में? थारे चक्कर में। भूंडी होई हूँ तो थारे चक्कर में। हमने बदनाम ना करे, म्हारे चक्कर में कुछ भी ना करे तन्ने। ऐसा कर के दिया तन्ने, नू बता दे। ये तो मरना मानी थी वहाँ। आगी ना, ये पुलिस ने बुलाऊंगी। पुलिस ने बुलाओ। ठीक है। चिंता ना कर माँ, 5-7 मिनट में आप आ जाएगी, सारे काम कर। किसी माँ है अपने बेटे को। तम किसे बहू बेटे हो? तो हमने तो ठीक करे ना। ठीक करे ना। और वो के करेगा जमीन जायदाद बिना? यो के करेगा? इसकी भी थी उसमें तो। माँ, हैं? मैं भी राजी थी उस टाइम तो। हड़प की, हैं? खा लिया। हाँ, पर नू ना बेरा था ना, अक तम न्यू गोलमाल चक्कर रचोगे। अरे हेमलता, तने एक बात और बताऊं, न्यू कहा करे सै, जिसा करेगा उसा भरेगा। तमने भी मेरी धोखे तै नाम जमीन कराई थी, ओए फल आज मिला। देन लग रहा है तू भला ना। अच्छा, मेरी आधी जमीन जा रही है। जमीन तेरी। मेरे नाम है जमीन। तम जाइयो जेल में, मैं बताऊंगी अक इसने छोरे ने क्यूकर नाम करवाई है या जमीन। अरे ओ जेठ, तेरे किम्मे नाम कोन्या, ठीक सै, सारी बातां का बेरा सामने, घणा कूदण की जरूरत ना है। चार लागते तू और साची बात उगल देगा, जाके ना उठा। अरे तू बेबे। जमीन जायदाद की, ये सारी जमीन जायदाद इनकी इनके हिस्से में जागी और बाकी इस छोरे का जागी। इब न्यू देखूंगी, अक तू के करेगा। अरे मीठा बोल के डस गया माँ ने, हैं? तुम तो लिकड़ जाओ इब। तेरी माँ का के था? फिर ये भी ना रखें, ये क्यों रखेंगे? इन धोरै के रह जाए? मन्ने नहीं बेरा था। के करा तेरा बुढ़ापा में? हाँ, तो मन्ने पाले पोसे किम्मे नहीं, हैं? करया करे के माँ बाप का? माँ बाप ने संभालया करें। अक्कल लगी है ना? तने के करया था? अक्कल लगी है ना? पूरी जिंदगी तने भेदभाव करे हैं, और किमे ना करया। गरीब, अमीर, ये देखे तने, और के देख्या? तने भाभी आई, इसके दिमाग में ये चीज भरी, हैं? खुद थी, उसी या कर दी। इनकी गलती कोन्या, गलती तेरी खुद की सै माँ, जो तन्ने करया, उसा तू भरण लाग रही सै। क्यों? यो तो करेगा वो काम तो सारे। पहली तो खुद शिक्षा दिया करती कि बेटी नू कर ले, बेहूदे बना दिए लास्ट में हमें। लास्ट में कोन्या। तन्ने न्यू ना बेरा था अक तू न्यू गोलमाल रचेगी, न्यू बेरा था अक हक तै बाट के खाएगी। और अगर उनने तेरे तै गलत शिक्षा दी थी, तो तन्ने गेले लेके जानी थी। और तन्ने इतना भरोसा रखना था ना कि अगर तेरी प्यारी सै, तो सब कुछ तेरा नाम करेगी, सबर रखती। अरे हेमलता, ये तो होणा ए था। न्यू अगर मूसे के जामेड़े तो बिल्ले खोदेंगे। तन्ने शिक्षा इसी देनी थी इन ताईं, यो काम तो होणा ए था। इब किम्मे कर रही। इब जेल में खोदेंगे ये बिल। चलो, पुलिस तै करा। चल, पुलिस तै करा। मैंने को भाई, पुलिस तै करा, आवेगी कि ना आवेगी? जाना पड़ेगा तन्ने। बेटी, तेरा बहुत भला हो, तेरा किस तरह धन्यवाद करां। जब तू नहीं हार ना, तो म्हारी जमीन भी कोनी आनी थी और ना थारी आनी थी। ताऊ, जमीन किते ना जाणी थी, थम पायां पै कोनी थे, थम खुद छोड़ के चले गए उरे तै। मेरी भी खराब माटी करी अर खुद की खराब माटी करवाई, न्यू ना भाभी की खराब माटी होई। बेटा, के करूं, मैं मजबूर था। अरे लुगाई सेती थोड़ी लड़ सकूं था, मेरा भाई हो तो लड़ ल्यूं। अर न्यू कहा करें, रांड सांड बेरा कोनी के कर दे, के इल्जाम ला दे अर के हो जा। ताऊ, दाव कर सको थे, पुलिस का सहारा ले सको थे। कोई बात कोनी। सहारा लिया है, वो काम थम भी कर सको थे। चलो बेटा, इब जो है ना, भगवान ने ठीक करया है। किमे बात कोन्या, इब जो होणा था ना वो हो लिया, अर जिनने गद्दारी करी थी उनने सजा मिल गई। इब थमने भी इन्हें किराए का घर में रहण की जरूरत कोनी, थमने अपणी जगह मिल जाएगी बेबे, थम अपणा हिस्सा में रहियो। ठीक सै। ठीक सै भाई। कोई बात ना, आजा चल। ठीक सै भाई।